की मुलाकात हुई आईजी पंजाब से, और वहां पर आईजी पंजाब साहब से पूछा गया कि जी इलेक्शन होंगे या वही पंजाब वाला मामला होगा। तो आईजी पंजाब ने कहा जी हमारे पास तो नफरी ही नहीं है। तो उन्होंने कहा जी इलेक्शन कमीशन ने इलेक्शन करवाने, इलेक्शन कमीशन दे दे नफरी को दे। तो इसी से आप समझ रहे हैं कि इशारा ही काफी है। सही है, ठीक है, पॉइंट आ गया आपका। सदीक, आप जिस तरह बात कर रहे थे, बिल्कुल आप इस पे कमेंट सदीक कर लें, लेकिन साथ ये भी कि ये जो कहा जा रहा था कि निजकारी के हवाले से आपने बात की, तो कोई ऐसी डिटेल है कि गवर्नमेंट ने पहले ही सोच रखा है किन किन इदारों पे नज़र रखनी है प्राइवेटाइजेशन के हवाले से, इसीलिए सारा मलबा निगरान वजीर आज़म पे, निगरान सेटअप पे डाला जाएगा? देखें, वो अभी मेरे पास डिटेल्स तो नहीं है, लेकिन कुछ चीज़ें मार्क की गई थी कि क्या क्या चीज़ें हैं जिनको जो है फ़रोग़ किया जा सकता है और ये किया जाएगा। मैं उसामा भाई जो बात कर रहे थे, मुज़म्मिल भाई, उस पर मैं ये कहना चाह रहा था कि ख्वाजा आसिफ साहब ने एक इंटरव्यू दिया है, शायद वो मोहम्मद मालिक साहब के साथ या किस प्रोग्राम में थे, मुझे ये याद नहीं आ रहा। अभी पिछले 4-5 दिन में ही कोई उन्होंने इंटरव्यू दिया। शाहजेब साहब 3 बातें उन्होंने बहुत इंपॉर्टेंट की। एक नहीं, शाहजेब साहब को भी उन्होंने दिया है, लेकिन एक और कोई इसको दिया है। उसमें उन्होंने 3 बातें की, या शायद काशिफ अब्बासी साहब के साथ थे। उन्होंने एक बात तो ये कही कि पिछले दौर हुकूमत में जब चेयरमैन पीटीआई वज़ीर आज़म बने, तो उसके 9 माह बाद ही हमें बुलाया गया और हमें कहा गया कि जनाब हम इस सेटअप को मज़ीद आगे नहीं चलाना चाहते, तो आप आएँ, हम आपको इक़्तिदार देते हैं। 9 माह बाद ही। दूसरा, उन्होंने ख्वाजा से कहा कि उस वक्त जो पकड़ धकड़ हो रही थी, जो केसेस बन रहे थे, वो चेयरमैन पीटीआई तो बनवा ही नहीं रहे थे, वो तो कोई और बनवा रहा था। अब यहाँ पर आप ये देखें कि इसका मतलब ये है कि वो जो केसेस बने थे, उन केसेस का जो ये कह रहे हैं कि केसेस कोई और बनवा रहा था। और आपको ये भी याद होगा कि जब ये चेयरमैन पीटीआई को ये कहा करते थे कि हमारी लड़ाई हमारे साथ तो है ही नहीं, हमारी लड़ाई तो तुम्हें लाने, इसका मतलब ये समझ आता है कि चेयरमैन पीटीआई का ये दावा दुरुस्त है कि इनका एहतसाब जो है वो नहीं होने दिया गया, इनको बचाया जा। और क्योंकि मरीम नवाज साहब ने खुद कह दिया था कि आसान रास्ता है, उस पर हम चलेंगे तो हमें कार मिल जाएगा, वो आसान रास्ता हमें भी आता है। और फिर आप ये भी देखें कि एजेके में उन्होंने एक इंटरव्यू दिया था, शायद डीवीसी को दिया था, किसको दिया था, जिसमें उन्होंने कहा था कि जिस दिन इस वज़ीर आज़म को हटा देंगे इदारे, उस दिन हम इदारों से बातचीत करेंगे। ये बात भी वो करते थे। फिर जरदारी साहब का बयान हवाला दे रहे हैं उसामा गाजी साहब के, उन्होंने हम तक किया है कि फार्मूला बनाने वालों ने कि आप फार्मूला बना के दें, हमने कहा पहले इसको हटाओ, फिर हम फार्मूला आपको देंगे। तो इसका मतलब ये है कि 9 माह बाद ही ये डिसाइड तो हो गया था कि उनको नहीं चलने देना, उनको हटाना है। लेकिन क्योंकि नून लीग के साथ जो टर्म्स एंड कंडीशंस है, नून लीग उस पर नहीं आ रही थी, क्योंकि मरीम नवाज साहब नई नई इनकलाबी बनी थी, अपने वालिद साहब का वो एक समझती थी कि हम वो वोट की ताकत से हम जो है वो अवाम की ताकत से आएंगे, और लीग की पॉपुलैरिटी में इजाफा भी होने लग गया, क्योंकि कोविड आया, कोविड की वजह से जो चीज़ें थी, हुकूमत से लोगों के तहफ़्फ़ुज़ात थे। इसका मतलब ये है कि 9 माह बाद ये डिसाइड हो गया था कि उनको हटाना है, लेकिन ये अच्छे बच्चे नहीं बन रहे थे। जब ये अच्छे बच्चे बन गए, सदीक, नून लीग के कुछ लोग तो सदीक ये कहते हैं कि चेयरमैन तहरीक इंसाफ को वजारत उज़्मा ऑफर होने से पहले शहबाज शरीफ को ऑफर हुई थी, तो ये बात तो 9 माह की जो है उससे भी पुरानी, वो कहते हैं कि उससे पहले की ऑफर थी हमारे पास। बिल्कुल, वो तो ये भी कहते हैं कि शहबाज शरीफ साहब तो ये भी कहते हैं कि उन्होंने तो काबीना भी डिसाइड कर ली थी कि काबीना, बिल्कुल ये आप दुरुस्त बात कह रहे हैं कि काबीना भी उन्होंने डिसाइड कर ली थी, लेकिन वही बड़े भाई नहीं माने। और बड़े भाई को एक था कि वो बड़ा फिर बोर्ड को इज्जत दो का बयानिया और वो सारी चीज़ें, और फिर उसके बाद जो कुछ हुआ पिछले 16 माह में वो हमारे सामने है। और अब भी देखें, शहबाज शरीफ साहब के बारे में ऐसे तो नहीं कहा जाता ना कि उनकी सबसे अच्छी खासियत ये है कि उनको आप डांटते भी रहे, वो सर झुका के बैठे रहते हैं, डांट खाते हैं, माजरत करते हैं, और फिर उस रास्ते पे चल पड़ते हैं जिस रास्ते पे चलने का उनका सबसे अच्छा एक्सपीरियंस। ठीक है, पॉइंट आ गया आपका उसामा। इसके अलावा अब ये तो बिल्कुल अनफॉर्चुनेट है कि पाकिस्तान में इंतखाबात कहने को तो सर पे हैं, लेकिन अब तक अनसर्टन है कि होते भी हैं या नहीं। लेकिन इसके बावजूद जो इलेक्शन की सूरत हाल है, उसको शहबाज शरीफ साहब के एक बयान के अगर लेंस से देखें तो उन्होंने ये कि नून लीग को कर लोग गए थे, वापस आना चाहें तो हम खुशामदीद कहेंगे। अब सुहेल वड़ाइच साहब सीनियर सहाफ़ी हैं, वो इस पर कहते हैं कि ये एक अपील है उन इलेक्टेबल्स से जो कि नून लीग को छोड़कर गए, पीटीआई में शामिल हुए। तो इसका मतलब ये है कि नून लीग को इलेक्टेबल्स चाहिए, और वो इस बात का अंदाज़ा उनको है कि पंजाब में बगैर इलेक्टेबल्स के हम नहीं जीत सकते। आपका भी यही एनालिसिस है इस बयान पर? देखिए, इस वक्त नून लीग की हालत अवामी सतह पर तो बहुत पतली है। जो इस वक्त आपने देख लिया हालात हैं, हमने जो पंजाब में ज़िमनी इलेक्शन देखे, सबसे बड़ा इंडिकेटर तो वो है। लेकिन उस वक्त ना तो बिजली कोई 60 रुपए के करीब पर यूनिट हुई थी,
نہ آٹے کی صورتحال کی، نہ چینی کی، اور نہ بے روزگاری کی. تو اب تو اس سے کئی گنا معاملہ خراب ہو گئے مکمل. تو اس لحاظ سے تو ان کو ہر طرف سے مدد کی ضرورت ہے، ہر طرح سے. صرف یہی نہیں کہ الیکٹیبلس چاہیے، ان کو ہر طرح کی مدد اس وقت چاہیے اور ہر طرف سے چاہیے. اسی لیے یہ قانون سازیاں بھی مجھے لگتا ہے اس کا ہی ایک حصہ ہے، ورنہ یہ 1.5 سال پہلے تو نہیں خیال آیا اس طرح کی قانون سازی کرنے کا، اور یہ ابھی ان کو خیال آ رہا ہے. تو یہ سارا اسی چیز کا حصہ ہے. تو ان کو ہر طرف سے ہر طرح کی مدد چاہیے اور اسی کے لیے کوششیں ہو رہی ہیں. صحیح. مطلب خانہ کیس کے حوالے سے چیئرمین تحریک انصاف کی جانب سے سپریم کورٹ میں استدعا کی گئی تھی ٹرائل کو روکنے کے لیے، اور آج ہم نے دیکھا کہ 2 رکنی بینچ نے اس پر سماعت کی. جسٹس یحییٰ افریدی اور مسرت ہلالی پر مشتمل یہ بینچ تھا، اور سماعت سے پہلے کافی بدنظمی بھی دیکھنے میں آئی کمرہ عدالت میں. اور اس کے بعد میں ہم نے یہ دیکھا کہ جو فوجداری کیس کا ٹرائل روکنے کے حوالے سے استدعا تھی اس کو مسترد کیا گیا، اور آرگیومنٹ یہ سامنے آیا بینچ کی طرف سے کہ کیس اب حتمی مراحل میں داخل ہو چکا ہے اور اس میں ہم اب مداخلت نہیں کریں گے. تو اسی حوالے سے ہم گفتگو کا آغاز کرتے ہیں. شعیب شاہین صاحب ہمیں جوائن کر رہے ہیں، وکیل ہیں تحریک انصاف کے. آپ کا بہت شکریہ. اس کے علاوہ عثمان گھومن صاحب ہمارے ساتھ موجود ہیں، اسسٹنٹ اٹارنی جنرل ہیں. شعیب صاحب آپ سے آغاز کرتے ہیں. یہ بتائیے گا آج جو سماعت کا احوال رہا، اس کے بعد امپلیکیشنز کیا ہو سکتے ہیں اس کیس کے اوپر؟ کیونکہ آرگیومنٹ تو یہی تھا بینچ کا کہ جو دائرہ اختیار ہے وہ ہائی کورٹ کے پاس ہے فی الحال، اور اس میں فائنل پروسیڈنگز تک معاملہ پہنچنے والا ہے. تو اب ہم اس میں مداخلت نہ کریں تو بہتر ہوگا. ہاؤ ڈو یو سی دس؟ لیکن جو آرڈر پاس ہوا ہے وہ یہ ہوا ہے کہ چونکہ یہ میٹر سب جوڈس ہے بیفور دی اسلام آباد ہائی کورٹ، اور اس میں کرمنل ریویژن آلریڈی پینڈنگ ہے، اور اس کرمنل ریویژن کے اوپر جو باقی کرمنل ریویژنز ہیں اور ٹرانسفر اپلیکیشنز ہیں وہ ساری کی ساری اسلام آباد ہائی کورٹ کے چیف جسٹس کے پاس پینڈنگ ہیں. تو انہوں نے چونکہ کہا ہے کہ ہم سارے یہ میٹرز ریفر کر رہے ہیں ان کو، اور یہ آرڈر دے رہے ہیں اور ڈائریکشن دے رہے ہیں کہ وہ سارے کیسز یکجا کر کے کلب کر کے اکٹھے سنے جائیں. تو چونکہ آپ کو ہم ریمانڈ کر رہے ہیں اور ہمارے پاس ڈسٹرکٹ کورٹ کی کوئی چیز پینڈنگ نہیں ہے، تو اس لیے ہم اب اس سٹیج پہ جو بھی اسٹے میٹر ہے یا جو بھی آرڈر ہے یا جو بھی کارروائی کرنی یا روکنی ہے وہ ساری کی ساری اسلام آباد ہائی کورٹ کرے گی. کیونکہ اسلام آباد ہائی کورٹ کے پاس آلریڈی پرانی کرمنل ریویژنس اور نئی والی کرمنل ریویژنس اور ٹرانسفر اپلیکیشنس ساری کلب کر کے اور کل آرڈر کرنے کا حکم دے دیا ہے. اور ساتھ یہ بھی کہا ہے کہ جو اسٹے اپلیکیشن ہوگی وہ آپ جا کر کے یہیں اسلام آباد ہائی کورٹ میں فائل کریں، اور جو آلریڈی فائل ہو چکی ہے اور جس کے اوپر اسلام آباد ہائی کورٹ کے چیف جسٹس صاحب نے وہ نوٹسز بھی کر دیے تھے اور ٹرانسفر اپلیکیشنز پہ بھی نوٹس ہے. تو اس لیے ہم ہوپ فل ہیں کہ کل اس کے اوپر دوبارہ آرڈر ہو جائے گا. ٹھیک ہے. صدیق آپ کا سوال. دیکھیں میں پہلے تو آپ کو تھوڑا سا بتا دوں کہ جو اصل میں جسٹس یحییٰ افریدی صاحب کا جو پوائنٹ آف ویو تھا وہ یہ تھا